सिंध जी खूबसूरत शायर अयूब खुसरो जो बेहतरीन गज़ल पेश खिदमत है। रहूं खामोश कीअं जानम फटन के को फलोरे थो, कॾहिं कींजर पुकारे थी कॾहिं को झोक झूरे थो। रहूं खामोश कीअं जानम फटन के को फलोरे थो, कॾहिं कींजर पुकारे थी कॾहिं को झोक झोरे थो। असां तारीख़ जे रण में लुटायूं आशिकियूं आहिनि, तॾहिं बीजल अञा ताईं असां में चंग चोरे थो। असां मक़तल ॾिठा आहिनि चुमी फायूं वरिया आहियूं, असां मक़तल ॾिठा आहिनि चुमी फायूं वरिया आहियूं। पुछो हिन वक़्त पागल खां असांखे छो तोरे थो। अजब ही आज़माइशा लगे तो करट आसामूं, निहारियूं छा असां तो में कजल ही हाम कोरे थो। बदल ॼण ॻंढ में आहियूं तॾहिं ई त दिल नथी जलजे, अवेला था अचूं निकिरी सॻे खे को तसोरे थो। नगर जूं नफ़रतूं सांडे मिटी थी माट में रोए, नगर जूं नफ़रतूं सांडे मिटी थी माठ में रोए। अधूरो चंड आदीअ जो वणन सां हाल ओरे थो। ज़माना छा कंदे रोके बदन में थी वॼे मस्ती, ज़माना छा कंदे रोके बदन में थी वॼे मस्ती। पिरीअ जो ॻोठ ॻोल्हींदे मुसाफ़िर पंध ॾोरे थो। रहूं ख़ामोश की जानम फटन के को फलोरे थो, कॾहिं कींजर पुकारे थी कॾहिं को झोक झोरे थो। कॾहिं कींजर पुकारे थी कॾहिं को झोक झोरे थो।